एक जने के नया नया बियाह भइल बा। उ कुछ दिन अपना ससुरा रहले के बाद नैहर में आइल बड़ी। उनकर सखी लोग पूछा था कि कैसे रहलू ह, तार पतिदेव जी मानत जानत रहना कि नहीं, तो कैसे कह तड़ी। केहू के तल्ला तू तल्ला, केहू के तल्ला तू तल्ला, केहू के तल्ला तू तल्ला, के मकनिए निक बाहो, के मकनिए निक बा। सखिया रे सखिया रे सखी हमरा कुश के पलनिए निक बा। सखिया रे सखी हमरा कुश के पलनिए निक बा। केहू के तल्ला तू तल्ला, केहू के तल्ला तू तल्ला, के मकनिए निक बा हो, के मकनिए निक बा। सखिया रे सखी हमरा कुश के पलनिए निक बा। और कैसे कह तड़ी अपना ससुरा के बखान कह तड़ी। टीवी ट्यूबलाइट कूलर तोहरे कोठरिया, हमरा कनिक लागे पूर्वी बयरिया। ए सखी सुना, टीवी ट्यूबलाइट कूलर तोहरे कोठरिया, हमरा के निक लागे पूर्वी बयरिया। क्योंकि हीरा मोती जरल, क्योंकि हीरा मोती जरल, क्योंकि हीरा मोती जरल, झुलनिए निक बाहो, झुलनिए निक बा। सखिया रे सखिया रे सखी हमरा पितरी के नथुनिए निक बा। सखिया रे सखी हमरा पितरी के नथुनिए निक बा। और सखी लोग पूछा तड़ी तो घर के बखान रहे, गांव जवार के बखान रहे, व्यवस्था के बखान रहे। ई बतावा तार पतिदेव तो के कैसे माने न जाने न कि नहीं। तब लड़किया कहतिया, पाउडर क्रीम घसिए सब कर सजनवा, धूल माटी पुती है हमार पिया पहलवनवा। तो लोगन के पति भले एसपी कलेक्टर दरोगा हुई हैं, हमार पति किसान हवे, आम वही में खुश बानी। घसी है सब कर सजनवा, धूल माटी पुती है हमार पिया पहलवनवा। और सुना, क्योंकि एसपी थानेदार, क्योंकि एसपी थानेदार, क्योंकि एसपी थानेदार, कोतवलिए निक बाहो,
कोतवलिए निकबा क्योंकि एसपी थानेदार कोतवलिए निकबा हो कोतवलिए निकबा सखिया रे सखिया रे सखी हमरा पिया के किसनिए निकबा सखिया रे सखी हमरा पिया के किसनिए निकबा क्योंकि तल्ला तू तल्ला के मकनिए निकबा हो के मकनिए निकबा सखिया रे सखिया रे सखी हमरा पिया के किसनिए निकबा सखिया रे सखी हमरा पिया के किसनिए निकबा सखिया रे सखी हमरा पितरी के नथुनिए निकबा सखिया रे पिया के किसनिए निकबा।